अरे बरखा अपने सखी सहेलर से कहत बा दुल्हनिया ननदिया से कहल कैसे बरखा आई गयल मोहरी सखिया अरे सैया घर हुई है बरखा आई गयल हो मोहरी सखिया राजा खारा हेलो हेलो ए छटको आई देखा 21 रुपये आयल बा चलबे करियो हमें गाड़ी देवे के मन ना कहला लेकिन का करी काहे चलबे करेलू हम तनकी डराइल ह ई बहन जी के तरफ से आयल बा बहन जी को जय भीम जय भारत नमो बुद्धिया करती हूँ सावन कर जय भादो बरसे सावन कर जय आप श्रीमान संतोष जी आपके तरफ से शानदार 21 रुपये आयल बा हमारे तरफ से भैया के नमस्ते बा लेकिन तुम्हारे तरफ से सावन कर जय